तो ये देखो गुड़गांव वाला टोल टैक्स है, इधर गुड़गांव से आता है। ये रहा दिल्ली का, दिल्ली जाने का हाईवे। यहाँ देखो दिल्ली का पास घेरा घेरा है। इधर हाईवे है, नो एंट्री की वजह से देखो सब रुक गया है। और धूप भी साला इतना है, अभी 10:30 बजा। लगभग धूप का सेल्सियस 37-40 के आसपास है। गुड़गांव का टोल टैक्स ही है देखो।